में ते उस हिरखी सगंधां चुक्कियां, में ते उस हिरखी सगंधां चुक्कियां। चुकदे गै। चुकदे गै सार जीभां टुक्कियां। जीभां टुक्कियां, वाह। में ते उस हिरखी सगंधां चुक्कियां, चुकदे गै सार जीभां टुक्कियां। ते ना सिरा ना मुंढ धर्मै दा पता, ना सिरा ना मुंढ धर्मै दा पता, मारदा ऐ पंत ठस्सां सुक्कियां। ना सिरा ना मुंढ धर्मै दा पता, नेईं अरविंद जी, ना सिरा, अच्छा, कि नरेश नहीं आखा दे, ना सिरा ना मुंढ धर्मै दा पता, मारदा ऐ पंत ठस्सां सुक्कियां। ते चुप रेहियै, चुप रेहियै 100 महाकाव्य बने। रेखा मेरी बेटी बैठी इत्थै। चुप रेहियै, किन्ना जरूरी ऐ चुप रौह्ना। चुप रेहियै 100 महाकाव्य बने, गल्ल बस कीती ते गल्लां मुक्की। चुप रेहियै 100 महाकाव्य बने, गल्ल बस कीती ते गल्लां मुक्कियां। भाग दिक्खो, अज्ज ओह् लीडर बने। भाग दिक्खो, अज्ज ओह् लीडर बने, बेचदे हे कल तगर जो भुक्कियां। भाग दिक्खो, अज्ज ओह् लीडर बने, बेचदे हे कल तगर जो भुक्कियां। ते थुक्की थुक्की चट्टियां गल्लां। वाह। थुक्की थुक्की चट्टियां। चट्टियां गल्लां तुसें। चट्टी चट्टी फ्ही बी किन्नियां थुक्कियां। थुक्की थुक्की चट्टियां गल्लां तुसें, चट्टी चट्टी फ्ही बी किन्नियां थुक्कियां। ते मंडली दे नांऽ इक शेर ऐ, जि'यां मंडली आई दी सीन ते पूरा हिंदुस्तान मंडली मंडली बोला दा। कल मिगी फोन आए दा हा, कल सुषमा होर बाहर रक्खी दी हियां, चाबी कन्नै लेई दियां हियां ते बेह्ड़े च बैठे दा हा ते कुदरती फोन आई गेआ मिगी, डाक्टर अजीत हुंदा, ओह् दरभंगा दे इक बड़े मशहूर शायर, हिंदी दे शायर न। उ'नें आखेआ, क.से. कविता नांऽ दी इक संस्था ऐ, जेह्दे सैमिनार च मंडली दा जिक्र होआ कि जिस तरीके कन्नै मंडली कम्म करा दी, इ'यां कम्म करने दी जरूरत ऐ। ते मंडली दे नांऽ इक शेर ऐ कि नोट द'ऊं ज्हारें दा फर फर फरकदा, नोट द'ऊं ज्हारें दा फर फर फरकदा। नोट द'ऊं ज्हारें दा फर फर फरकदा, मूंह छपालन पंजियां ते दुक्कियां। वाह। नोट द'ऊं ज्हारें दा फर फर फरकदा, मूंह छपालन पंजियां ते दुक्कियां। इस्सै काफिये उप्पर इक होर शेर जे अस तां हीरें दे बपारी दोस्ता। वाह। अस तां हीरें दे बपारी दोस्ता, पुच्छदे नेईं पंजियां ते दुक्कियां। अस तां हीरें दे बपारी दोस्ता, पुच्छदे नेईं पंजियां ते दुक्कियां। ते सुषमा जी, तुं'दे नांऽ शेर के में ते उस हिरखी सगंधां चुक्कियां, चुकदे गै सार जीभां टुक्कियां। बहुत खूब, बहुत खूब।